यादां विच मदा कल्ली रोवे गरोवता। पैह्ली आवाज मैं तां गुरुआं नूं मारी, पैह्ली आवाज मैं तां गुरुआं नूं मारी। उन्हां ने मेरी ओ गल्ल दित्ती टाल वे, कल्ली रोवे गरोवता। ओ शामां आ जानी, आ जा विच मैदान दे, कल्ली रोवे गरोवता। ओ मोहिना आ जानी, आ जा विच मैदान दे, कल्ली रोवे गरोवता। दूजी आवाज मैं तां पतियां नूं मारी, दूजी आवाज मैं तां पतियां नूं मारी। ओ भी बैठे ने जुए विच हार वे, कल्ली रोवे गरोवता। ओ भी बैठे ने जुए विच हार वे, कल्ली रोवे गरोवता। ओ शामां आ जानी, आ जा विच मैदान दे, कल्ली रोवे गरोवता। ओ मोहिना आ जानी, आ जा विच मैदान दे, कल्ली रोवे गरोवता। तीजी आवाज मैं तां कृष्णा नूं मारी, तीजी आवाज मैं तां कृष्णा नूं मारी। उन्हां ने ले आए साईं रूप धार वे, कल्ली रोवे गरोवता। उन्हां ने ले आए साईं रूप धार वे, कल्ली रोवे गरोवता। मोहिना आ जानी, आ जा विच मैदान दे, कल्ली रोवे गरोवता। ओ शामां आ जानी, आ जा विच मैदान दे, कल्ली रोवे गरोवता। ओ कल्ली रोवे गरोवता, ओ कल्ली रोवे गरोवता, ओ कल्ली। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय, सतगुरु महाराज की जय। नारायण, ओम श्री राधे। हरि ओम नारायण श्री राधे हरि ओम। ओम। जशोदा माँ कौन ऐ? देवी आखा दे निं आ। नारायण, ओम श्री राधे। हरेर्नाम, हरेर्नाम, हरेर्नाम केवलम्। कलौ नास्त्येव, नास्त्येव, नास्त्येव गतिरन्यथा। कलयुग केवल नाम आधारा। सुमिर सुमिर नर उतरे पारा। बालकृष्ण लाल की जय। आओ, सारे भगवान दे इस प्रेम भरे संकीर्तन च प्रवेश करने आं। पधारे सारे वैष्णव जना गी, संत जना गी, सारें गी व्यास मंच उप्परों राम राम, सारें गी प्रणाम। आओ, मैं शुरू च के चौपाइयां बोलियां कि कलयुग केवल नाम आधारा। जेह्ड़ा पुण्य सानू सतयुग दे विच करोड़ां साल तप करने उप्पर लभदा हा, जेह्ड़ा पुण्य सानू द्वापर युग दे विच बड्डे बड्डे यज्ञ हवन करियै लभदा हा, जेह्ड़ा पुण्य सानू द्वापर युग दे विच बड्डे बड्डे जग करियै लभदा हा, पुण्य करियै लभदा हा, उइयो पुण्य कलयुग दे विच बड़ा आसान बोली ओड़ेआ कि कलयुग केवल नाम आधारा। कलयुग दे विच ओह् सारा पुण्य सानू केवल राम राम जपने कन्नै ही लब्भी जंदा। कलयुग च केवल नाम दी महानता ऐ कि कलयुग केवल नाम आधारा। कलयुग दे विच परमात्मा दे नाम दी बड़ी महिमा ऐ। इसलिए परमात्मा दा नाम जेह्ड़ा ऐ, उसी दिने राती जपना चाहिदा। आओ, शिव महापुराण दे विच ना दे बड़ा सुंदर और बड़ा ही पवित्र नाम दी महिमा चला दी। ते नाम दे इक रसिक होए न। आओ, अज्ज परमात्मा दे इक भक्त दी तुहानू कथा सनाने आं। भगवान दा इक भक्त होए हरिदास नामाचार्य ठाकुर जी, जिंदे नां गी नाम दा आचार्य, जेह्ड़ा इन्ना नाम जपदे हे, इन्ना नाम जपदे हे कि उंदे नाम अग्गे नामाचार्य लग्गी गेआ। हरिदास नामाचार्य ठाकुर जी। हरिदास नामाचार्य ठाकुर जी आखदे, इन्ना जप करदे हे, इन्ना तप करदे हे कि इक दिन दे विच 24 घैंटे होंदे ना, इक दिन दे विच 24 घैंटे होंदे ऐ, ओह् इक दिन दे विच 22 घैंटे भगवान दा नां जप करदे हे। 24 विचों 22 घैंटे ईश्वर दा भजन करना। आखदे हरिदास नामाचार्य ठाकुर जी दा अज्ज कोलों कोई 550 साल पैह्ले इंदा अवतार जन्म होया हा। इंदा जन्म जेह्ड़ा होए दा हा, ओह् मुस्लिम जाति दे विच होए दा हा। मुसलमान घराने दे हे, मुसलमान घराने दे हे, लेकिन भक्ति दे विच जात पात, वर्ण जेह्ड़ा होंदा, एह् बड़ा हल्के लैवल दा होई जंदा, भक्ति बड़ी उच्ची होई जंदी। तां केह् होई गेआ जे ओह् मुसलमान हा ते मुस्लिम जाति दा हा, तां केह् होई गेआ? लेकिन कृष्ण कन्नै बड़ी प्रीति ही। ध्रोइयै सुनेओ, बड़ा सुंदर प्रसंग ऐ। आखदे कृष्ण लीला दे विच जिस समें ब्रह्मा ने भगवान दे सारे ग्वाल बाल चोरी करी ले हे ना, भगवान श्री कृष्ण दे ग्वाल बाल जिस समें ब्रह्मा जी ने चोरी करी ले हे, आखा दे उस समें भगवान ने ब्रह्मा गी माफ नहीं कीता। ते ब्रह्मा जी ही अपना भगवान दे उस अपराध दा प्रायश्चित करने वास्ते हरिदास नामाचार्य ठाकुर जी दे रूप विच आइयै उन्होंने अवतार लिया अपनी गलती गी सुधारने वास्ते। अवतार भी कुत्थै लेआ? इक ऐसी जाति दे विच, जिस जाति दे विच कृष्ण नाम दूर दूर तक नेईं गुणगान होंदा होंदा। मुस्लिम हा तां केह् होई गेआ? पर कहते हैं कि भगवान की भक्ति ऐसी थी, ऐसी थी कि उसकी क्या बात कही जाए। उंदे की विशेषता ही? आखदे इक दिन दे विच 3 लक्ख नाम जप करदे हे। इक दिन दे विच तिन्न हरि नाम। केह्ड़ा नाम जपदे हे? हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। एह् नाम जप करदे हे। इक माला पर कि'यां जपदे हे? हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। इक मनका होया, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। दो मनके होए। इ'यां ओह् 3 लक्ख नाम जप करदे हे इक दिन दा, 3 लक्ख। इत्थै 1000 करना मुश्कल होई जंदा। ओह् 3 लक्ख नाम जप करदे हे इस मंत्र दा। दिन दे विच 24 घैंटे होंदे, ओह् दिन दे विच 22 घैंटे परमात्मा दा भजन करदे ते 1 घैंटे सोना, रुट्टी खानी, लघु शंका इत्यादि जो होंदा, ओह् सब 2 घैंटियां च करना। ते 2 घैंटे कोलों 1 मिंट उप्पर नहीं होंदा कि फिर भगवान दा नाम जपना, दूए दिन दा नाम फिर जपना शुरू करी ओड़दे। इन्नी भगवान दी भक्ति करदे हे, क्योंकि प्रायश्चित करने वास्ते आए दे हे ना, उंदे कोलों पाप होई गेदा हा, उंदे कोलों पाप होई गेदा हा, ओह्दा प्रायश्चित करने वास्ते ओह् भगवान दा नाम जपने वास्ते आए दे हे। नित्य 3 लक्ख हरि नाम जप करदे, 1 लक्ख ते ओह् बेचारे मना च जपदे हे, बिना माला दे 1 लक्ख जपदे हे। 1 लक्ख मना च जपी लैंदे हे बैठे बैठे दे, बस बैठना ते बैठी बैठी नां जपी लैना। 1 लक्ख ते इ'यां जपी लैंदे हे, 1 लक्ख इ'यां चलदे फिरदे नार्मल जपी लैना, ते 1 लक्ख उ'नें नाम कि'यां जपना? माला दे उप्पर आसन लाइयै, परमात्मा दा ध्यान लाइयै, ते फिर इ'यां कंठ उप्पर माला रखनी, हृदय उप्पर माला रखनी, ते फिर भगवान दा नाम जप करना, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। आखदे इंदा प्रचार इन्ना होई गेआ, इंदा इन्ना प्रचार होई गेआ कि मुसलमान जेह्ड़े लोक हे ना, ओह् बी भगवान श्री कृष्ण दियां लीलां उंदे कोलों सुनना शुरू करी ओड़ियां। हून जि'यां लीला शुरू होइयां, जि'यां भगवान दी कथा सनांदे हे, जेह्ड़ा कोई समां बचदा हा, सारे लोकां ने कट्ठे होई जाना। जेह्ड़े विपरीत जाति आह्ले लोक हे, ओह् बी सारे केह् करन लगे, उ'नां ने अपने अपने धर्म स्थल मस्जिदां छड्डी ओड़ियां ते बस मंदरां दे विच आइयै हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। इन्ना नाम प्रचार होई गेआ, इन्ना नाम प्रचार होई गेआ कि सारे लोक उंदे लाग्गे बैठियै भगवान दा कीर्तन करदे, भगवान दा जप करदे। पर सारे थोड़े इक्को जेह् होंदे ऐ, कुछ बिच लत्तां खिच्चने आह्ले बी होंदे ऐ। पिंड दे विच कोई भगत होवे ते पिंडा दे विच कोई अभक्त बी ते होंदा ऐ। जे पिंडा च कोई देवता होवे ते पिंडा च कोई राक्षस बी ते होंदा ऐ। क्योंकि जे दिन ऐ ते रात बी होंदी ऐ, ते जे रात ऐ ते दिन बी होंदा। जे रंग चिट्टा ऐ ते रंग काला बी ऐ भाई। हैं? उस पिंडा दे बिच इक विरोधी रौंह्दा हा, हरिदास नामाचार्य जी दा विरोधी रौंह्दा हा। ते उन्न केह् कीता, उत्थों दा जेह्ड़ा बादशाह हा उस समें दा, उत्थे इक वैश्या रौंह्दी ही। उस पिंडा दे बिच, पिंडा कोलों बाहर इक कुटिया बनाइयै उत्थे इक वैश्या रौंह्दी ही ते नचदी ही, लोकां कोलों पैसे लेई लेई ते लोकां दे धर्म भ्रिष्ट करदी ही, जेह्दा नाम हा हीराबाई। जेह्दा नाम केह् हा? हीराबाई हा। उन बंदे ने केह् आखेआ, उस हीराबाई गी आखेआ, "हीराबाई, मन्ना तुगी तां जे तू हरिदास नामाचार्य ठाकुर जी गी भ्रष्ट करी जागी। तुगी तां मनगे, तू नंबर 1 वैश्या तां ऐ जे तू उस भगत दे धर्म गी भ्रष्ट करी जागी।" आखन लगी, "कोई गल्ल निं, दिक्खेआं, इक दिन गै में जाना ऐ।" उसी लोक हरिदास आखदे ऐ ना, दिक्खेआं, इक दिन ओह्दे नाल में रैह्गी, उ'नें हीरा दा दास बनी जाना। उसी लोक हरिदास आखदे हे। ते हीराबाई आखन लगी, "जिसलै में ओह्दा संग करगी ना, दिक्खेआं, उन्न केह् होई जाना, उन्न हीरा दास होई जाना, हीरा दा दास, उस कंजरी दा दास होई जाना।" बंधुओ, आखदे, ओह् वैश्या जिस समें हरिदास नामाचार्य ठाकुर जी दी कुटिया च जंदी ऐ, कुटिया च जंदी ऐ, अग्गें पैरां च झांजरां पाई दियां ते छन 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 ओह्दी पायल दी झनकार दे नाल आंदी ऐ, कुटिया च प्रवेश करदी। अग्गें केह् दिखदी ऐ? हरिदास नामाचार्य दा ध्यान, उंदी तार ईश्वर कन्नै जुड़े दी, माला झोली जेह्ड़ी ऐ ओह् हिरदे कन्नै लाई दी, ते बस भगवान दा केह् नाम जप्पा दे? हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। ओह् वैश्या आखन लगी, "हरिदास जी, तुसीं ते संत ओ, तुसीं ते लोकां दियां इच्छां पूरियां करदे ओ, मेरी बी इच्छा पूरी करो, मेरी बी इच्छा पूरी करो, मैं थुआढ़ा संग करना चाह्न्नी आं।" हरिदास नामाचार्य ने आखेआ, "कोई गल्ल निं, तेरी इच्छा बी मैं जरूर पूरी करंग, पैह्लें मिगी मेरा भजन पूरा होई लैन दे।" ते भजन कोई उं'दा साढ़े आंगू थोह्ड़ा होंदा हा कि कोई अद्धा घैंटा माला जप्पी ते बस फिर उद्धर उद्धर टुआकियां लगी पे मारन। ना जी ना, उं'दा भजन होंदा 22 घैंटे। बचारी हीराबाई 1 घैंटा बैठी, 2 घैंटा बैठी, 3 घैंटे बैठी। जेह्ड़ा भगवान दा भजन नेईं करदा होवे, ओह्दा सत्संग च मन लगदा? सनाओ आपे। जेह्दा मन विशे भोगां च लग्गे दा होवे, ओह्दा मन सत्संग च लगदा? जवानी दा समें होवे, पिच्छे पैहा होवे, ते सत्संग च मन लगदा? ईश्वर दी किरपा, गुरु दी किरपा होवे ते परमात्मा दा नाम बी जपने च मजा आंदा। इ'यां ते बस खज्जल पुना आह्ली गल्ल ऐ। ओह् वैश्या जेह्ड़ी ही, ओह् वैश्या बेचारी 1 घंटा बैठी, 2 घंटे बैठी, 3 घंटे बैठी। जब वो 3 घंटे बैठती है, उसका वहां पर मन नहीं लगता। वह कहती है, "हरिदास जी, आज नहीं, मैं कल आऊंगी, तुम कल मेरी इच्छा पूरी करना।" हरिदास नामाचार्य संकेत से कहते हैं, "कल तुम्हारी मैं इच्छा पूरी कर दूंगा, तुम कल आना।" ते हरिदास नामाचार्य फिर परमात्मा दे भजन च लीन होई। ओह् जेह्ड़ा विपरीत बंदा हा ना, जिन्नू दासी भेजी दी ही, जिन्नू कंजरी भेजी दी ही, आखन लगा, "हीरा बाई, मैं ते सुने दा हा तू बड्डे बड्डे लोकां गी भ्रष्ट करी ओड़नी ऐ, तेरे कोल इक बंदा भ्रष्ट नहीं होया, तेरे कोल इक संत भ्रष्ट नहीं होया।" हीरा बाई आखन लगी कि तुसीं टेंशन नहीं लैओ, कल मैं ओह्दा धर्म जरूर भ्रष्ट करी ओड़ंग। कल मैं ओह्दा धर्म जरूर भ्रष्ट करगी, तुसीं चिंता नहीं करो। उन्न बड़ी जल्दी हीरा दा दास बनी जाना ऐ। बंधुओ, दूजा दिन होया ते उं'दा इयो नियम हा, 3 लख हरि नाम रोज दा जपना ते 2 घैंटे जेह्ड़े बचने, 24 घैंटें च 22 घैंटे ईश्वर दा भजन करना, जेह्ड़े 2 घैंटे बचने, न्हाना धोना, लघु शंका, निंद्रा पूरी करनी, जेह्ड़ा रोटी पानी जो खाना 2 घैंटें च करना ते बस फिर अगले दिन दा भगवान दा नांऽ जपना शुरू होई जाना। जिसलै दूआ दिन होया ते वैश्या दोबारा आई। ओह् वैश्या दोबारा आई। जिसलै दोबारा आई तां फिर मन निं लग्गे। अज्ज आखन लगी, "में 6 घैंटे बैठियै जाना, दिक्खना किन्ना कर भजन करदा ऐ।" पर ओह् ते 22 घैंटे भजन करदा हा महाराज। 6 घैंटे बैठियै, लेकिन मन निं लग्गेआ, फिर चली गेई। त्रिये दिन दोबारा आंदी ऐ, आखन लगी, "अज्ज में उट्ठना ही नेईं ऐ।" बंधुओ, आखदे शास्त्र प्रमाण ऐ, उस हरिदास नामाचार्य ठाकुर दे लागे ओह् वैश्या बैठी दी ऐ। अज्ज उस वैश्या ने 1 घैंटे हरि नाम सुनेआ, 2 घैंटे, 3, 4, 8, 9, 10, जिसलै 16 घैंटे होए ना, ते बंधुओ, ओह् बी नाम दे रंग च रंगना शुरू होई गेई। जेह्ड़ी वैश्या ही, ओह्दे मना दे अंदर बी सत्संग सुनने दी इच्छा जागन लगी पेई, भगवान दा नाम जपने दी इच्छा जागन लगी पेई। जियां 22 घैंटे पूरे होए ना, जियां 22 घैंटे पूरे होए ते ओह् वैश्या जेह्ड़ी अभिमान दे विच आई दी ही कि मैं धर्म भ्रष्ट करी ओड़ना, ओह् वैश्या हरिदास नामाचार्य ठाकुर जी दे पैरां च पेई जंदी, आखदी, "हे महाराज, मिगी माफ करेओ, मेरी बुद्धि भ्रष्ट होई गेदी ही, मिगी क्षमा करेओ, मैं केड्डा बड्डा पाप करन जान लगी ही, मिगी माफ करो, मिगी माफ करो, और जेह्ड़ा नाम तुसीं जप्पा दे ओ, एह् नाम मिगी बी देओ, एह् नाम मिगी बी देओ।" हरिदास नामाचार्य ठाकुर जी ने आखेआ, "एह् जेह्ड़ी मेरी कुल्ली ऐ ना, जेह्दे च बैठियै मैं नाम जप करना, एह् कुल्ली अज्ज तो तेरी, इस कुल्ली दे विच बैठियै तू भगवान दा नाम जपेआं ते मैं अग्गे दी ओर अग्रसर होना, मैं कुतै होर जाइयै नाम जपना। इत्थै मैं नाम जप्पे दा ऐ, इत्थै इस धरती च नाम दा प्रभाव ऐ, इत्थै बैठियै जप करेआं ते तेरे भजन दे विच बाद्धा होग, इत्थै बैठियै प्रभु दा चिंतन करेआं। इस आंगन दे विच तुलसी दा बूह्टा लग्गे दा, कत्ते म्हीने तुलसी गी दीपक दान करेआं, भगवान दे सामने दीपक दान करेआं, तुलसी दियां चार परिक्रमा लेआं ते तुलसी कोलों एह् अरदास मंगेआं, हे तुलसी माता, कृष्ण भगवान दे चरणां दी प्रीति मिगी मिली जाए।" महाराज, ओह् कंजरी भगत बनी। ओह् वैश्या, इक नंबर दी जेह्ड़ी वैश्या ही, ओह् भगवान दी भगत बनी। ते उस कुटिया दे बाह्र केह् बाजां आंदियां हां? हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। एह् नाम जप चला दा, एह् नाम जिसलै जप चला दा, आखदे उस स्थान गी छड्डियै, उस स्थान गी छड्डियै जिसलै हरिदास चलिए ना अग्गे, ते इक जगह जाइयै जित्थै भगवान दा नाम जप करदे हे ना, ते ओह् सारा मुस्लिम जाति दा एरिया हा। उत्थों दे जिन्ने मुसलमान हे, ओह् सारे हरिदास दे चेले बनी गे। ओह् भी भगवान दा नाम जपना शुरू होई गे। उत्थों दे राजा गी खबर लग्गी कि मंदरां दे विच बड़ी भीड़ होंदी, ते विपरीत आह्लें दे धर्म स्थान दे उप्पर कोई भीड़ नेईं ऐ, सारी मंदरां दे विच भीड़ होई गेदी। पर भगत जेह्ड़ा होंदा, उसी ते मस्जिद दे विच भी परमात्मा लभदा। भगत जेह्ड़ा होंदा, उसी मंदर दे विच भी ईश्वर लभदा। परमात्मा ते हर जगह वास करदा ऐ, उसी ते हर जगह परमात्मा लभदा हरिदास जी गी। लेकिन जेह्ड़े लत्तां खिच्चने आह्ले लोक होंदे ना, ओह् दिक्खियै नेईं सखांदे। ओह् दिक्खियै निं सखांदे ऐ। बंधुओ, आखदे उस राजे ने आदेश देई ओड़ेआ कि जां ते भगवान दा नांऽ जपना शुरू कर दे, छड्डी ओड़, ते जां फिर मार खाने गी त्यार होई जा। ते हरिदास नामाचार्य ठाकुर आखदे हे, "मोहि लाखन कोड़े मारो, पर हरि का नाम ना तोड़ो।" तो आखदे उस समय केह् होआ, हरिदास नामाचार्य ठाकुर जी गी उस राजे ने आदेश देई ओड़ेआ कि जाओ 22 मंडियां दे विच, 22 शैह्रां दे विच जाइयै इस हरिदास जी गी कोड़ेआं कन्नै, चाबुक दे नाल इन्ना मारो, इन्ना मारो, इन्ना मारो कि एह् भगवान दा हरे कृष्ण महामंत्र जपना छड्डी ओड़े। एह् हरे कृष्ण महामंत्र जपना छड्डी ओड़े, इसी इन्ना मारो, इन्ना मारो, एह्दी चमड़ी उधेड़ी ओड़ो मारी मारी। पर आखदे जिस समें ओह् जेह्ड़े जमदूत हे ना मारने आह्ले, ओह् मारदे हे हरिदास जी गी। हरिदास जी दी नंगी पिट्ठ होंदी ही, उस नंगी पिट्ठा दे उप्पर चाबुक मारदे ऐ। ते केह् आखदे ऐ कि भगवान दा नांऽ जपना छड्डी ओड़, लेकिन हरिदास आखा दे, "मेरा खंड खंड करी ओड़ो, पर मैं परमात्मा दा नाम जपना नेईं छड्डना।" मोहि लाखन कोड़े मारो, पर हरि का नाम उचारो। मोहि लाखन कोड़े मारो, पर हरि का नाम उचारो। पर हरि का नाम उचारो, पर हरि का नाम उचारो। मेरी झोली में भिक्षा डालो, हरे राम कृष्ण गुण गालो। मेरी झोली में भिक्षा डालो, हरे राम कृष्ण गुण गालो। मोहि लाखन कोड़े मारो, पर हरि का नाम उचारो। ये नर जीवन नश्वर है, ये नर जीवन नश्वर है। अविनाशी तो परमेश्वर, अविनाशी परमेश्वर। हरि नाम परम सुख कर है, अति अनुपम शुभ अवसर है। अवसर से लाभ उठा लो, हरे राम कृष्ण गुण गालो। मोहि लाखन कोड़े मारो, पर हरि का नाम उचारो। मोहि लाखन कोड़े मारो, पर हरि का नाम उचारो। या में कुछ बी खर्च न लागे, या मैं कुछ बी ना खर्चदा। बंधु, एह् यज्ञ होआ दा ना, इस जग दे बिच बी घ्यो दी ओह्दी पाने तो पैसे कन्नै पवा दी, खर्च लग्गा दा ना। एह् सब जो बी सिस्टम च लग्गे दा, एह् सारा पैसे कन्नै लग्गे दा ऐ। लेकिन राम बोलो, बोलो हां राम, कोई खर्च लग्गेआ? या मैं कुछ भी ना खर्च न लागे, या मैं कुछ भी खर्च न लागे, सब दूषित दोष दुख भागे, सब दूषित दोष दुख भागे। हरि नाम प्रेम धन पालो, मेरी झोली में भिक्षा डालो। सतगुरु का नाम उचारो, तकदीर तुम्हारी जागे, सोई तकदीर जगा लो। हरे राम नाम गुण गा लो। हरिदास आखदे, मोहे लाखन कोड़े मारो, पर हरि का नाम उचारो, पर हरि का नाम उचारो, पर हरि का नाम उचारो। तो कथा ते बड़ी लंबी ऐ, लेकिन संत भगवान हुन अपने आसन उप्पर आइयै विराजमान होए दे। ते बस मेरा आखने दा भाव सिर्फ इन्ना हा कि हरिदास नामाचार्य और चैतन्य महाप्रभु कौन हे, कथा बड़ी सुंदर ही, लेकिन समां बड़ा थोड़ा ऐ। सिर्फ थोड़ा 1 मिनट दी प्रसंग लेइयै उसी पूरा करी ओड़ने आं। चैतन्य महाप्रभु आखदे हे, "मैं भिक्षा उस घर मंगनी जेह्ड़ा करोड़पति होग, जेह्ड़ा लखपति होग।" लेकिन साढ़े वर्गे लोकां दी दृष्टि च एह् लग्गेआ कि जिंदे कोल करोड़ रपेआ होग ते उंदे घर जाइयै भिक्षा मंगनी ऐ। पर ओह् आखा दे, "ना, ना, भिक्षा उंदे घर जाइयै मंगनी ऐ जेह्ड़ा करोड़पति होन।" करोड़पति कुसी आखे दा? जेह्ड़ा इक दिन दे बिच 1 लक्ख हरि नाम जप करदा होग। ओह्दे घर जाइयै, ओह्दे घर दी मैं रोटी खांग, ताकि मेरी रोटी भी पची जाए। ते हरिदास नामाचार्य ठाकुर जी ने बड़ी सुंदर भक्ति कीती दी ऐ, पर हून समां बड़ा होई गेआ। आओ, हून संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने, अपनी पवित्र वाणी दे नाल भगवान दा सुंदर श्री हरि नाम संकीर्तन श्रवण कराओ। जय श्री राम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले। माता कुंती सुभद्रा और द्रौपदी को हर बार ये शिक्षा देती थी, बेटी, जब भी मुसीबत आए तो भगवान को याद करना, भगवान की शरण जाना और तुम्हारा कोई भी नहीं है। सुख का साथी जगत है, दुख का नाही कोई। दुख का साथी साइयां दादू सतगुरु। बस दुख के साथी कौन होते? भगवान और सतगुरु। आप बड़े भाग्यशाली हैं कि आपके गांव में यज्ञ चल रहा है। महाराज कल कह रहे थे कि ये गुड़ा पतन तीर्थ बनाना। सज्जनों, ताली तो मारो अपने लिए। क्या बात है कि संत कहे कि तीर्थ बनाना, इसलिए कहते हैं, तीर्थ बड़े नहीं, संत बड़े होते हैं। संत जंगल को मंगल बना सकते हैं। आज इस गुड़ा पतन की लाइव कथा बड़ी बड़ी दूर तो लोग देख रहे हैं। पंजाब के लोग कह रहे हैं कि बड़े खुश नसीब है, गुड़ा पतन बड़ी दूर है, आए कैसे? लेकिन महाराज ने इस बारी उनको बुलाया नहीं है, क्योंकि थोड़ी व्यवस्था का अभाव है यहाँ पे। हीरानगर के लोग बड़े तरस रहे इस यज्ञ के लिए कि साढ़े गुरु महाराज जी यज्ञ कर रहे हैं तो हम नहीं पहुंच पा रहे, बड़ा दुख लग रहा है। मुझे फोन आता है, कहते हैं, "अगली बारी होगा तो जरूर जाएंगे।" तो इस बारी हमने महाराज ने बुलाया नहीं। इसलिए सज्जनों, मित्रता करनी तो संतों से करनी, प्रेम करना तो सतगुरु से करना, पल्ला पकड़ना तो महापुरुषों का पकड़ना। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतम गुरुदेव। शरणागतम गुरुदेव। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं। सारे बोले मेरे साथ, बोलो जरा। जदों मन डोले, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं। जदों मन डोले, भूख लगी है? गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया। इस नगरी दा सफर अनोखा, कदम कदम पर खाई, हाँ, कदम कदम पर खाई। इस नगरी दा सफर अनोखा, कदम कदम पर खाई, हाँ, कदम कदम पर खाई। इस नगरी वल जानन वेले मेरे सतगुरु राह दिखाई, मेरे सतगुरु राह दिखाई। छड़ दे झूठे झगड़े, तू छड़ दे झूठे झगड़े, तू इक फरियाद करिया कर, तू इक फरियाद करिया कर। छड़ दे झूठे झगड़े, तू छड़ दे झूठे झगड़े, तू इक फरियाद करिया कर, तू इक फरियाद करिया कर। जदों मन डोले तेरा, जदों मन, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। सतगुरु मेरे बड़े दयालु, मैनू नाम दा गैहना पाया, हाँ, नाम दा गैहना पाया। सतगुरु मेरे बड़े दयालु, मैनू नाम दा गैहना पाया, हाँ, नाम दा गैहना पाया। नाम दा गैहना पाके मेरा जीवन सफल बनाया, मेरा जीवन सफल बनाया। नाम दा गैहना पाके मेरा जीवन सफल बनाया, हाँ, जीवन सफल बनाया। सतगुरु प्यारे दा बंदिया, सतगुरु प्यारे दा बंदिया, तू शुक्र मनाया कर, तू शुक्र मनाया कर। सतगुरु प्यारे दा बंदिया, सतगुरु प्यारे। सचमुच आपको महाराज जी का शुक्र गुजारना चाहिए। और महाराज जी आज से नहीं आ रहे हैं, आपका बड़ा पुराना रिश्ता महाराज जी से। मैंने सुना, मेरे से आने से पहले महाराज जी ने यहाँ पे कई सप्ताह किए गुड़ा पत्तन में, सुना मैंने। तो आपका पूर्व जन्म का रिश्ता महाराज जी से, इसलिए महाराज जी यहाँ पे डेरा भी लगा रहे हैं। इसलिए सतगुरु का शुक्र गुजारना, संत का शुक्र गुजारना कि शुक्र है महाराज जी का। और कल लास्ट दिन कहना कि महाराज जी की आयु लंबी हो, तो इस तरह यज्ञ यहाँ करते रहे, हमको ये यज्ञ का मौका मिलते रहे। सतगुरु प्यारे दा बंदिया, सतगुरु प्यारे दा बंदिया, तू शुक्र गुजारा कर, तू शुक्र गुजारा कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। जिन्हां लई तू पाप कमाना, किसे नी कम तेरे आना, वो किसे नी कम तेरे आना। जिन्हां लई तू पाप कमाना, किसे नी कम तेरे आना, हाँ, किसे नी कम तेरे आना। लेखा दे विच जो लिखिएगा, वो ते सहना पैना, हाँ, वो ते सहना पैना। लेखा दे विच जो लिखिएगा, वो ते सहना पैना, हाँ, वो ते सहना पैना। मन दा काला शीशा, मन दा काला शीशा, जरा तू साफ करिया कर, जरा तू साफ करिया कर। मन दा काला शीशा, मन दा काला शीशा, जरा तू साफ करिया कर, जरा तू साफ करिया कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। हरि नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। प्रभु नूं याद करिया कर, हरि नूं याद करिया कर। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईआं चाननियां। देख रहे हैं आप, जब से महाराज जी यहाँ आए तो यहाँ लीला लगी है, मेला लगा हुआ। रात को माताएं कीर्तन कर रहे थे, तो आप लोग भी गाएं सब मेरे साथ। संत रौनकें लगाते सज्जनों, संत लोग ये रौनक लगा करके हमारा जीवन परमात्मा की ओर ले जाते हैं और हमको ज्ञान दे करके हमारा मन ईश्वर में जोड़ देते सतगुरु। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईआं चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईआं चाननियां। रातां हो गईआं चाननियां, रातां हो गईआं चाननियां। रातां हो गईआं चाननियां, रातां हो गईआं चाननियां। इक बारी दर्श दिखा श्यामा, रातां हो गईआं चाननियां। सानू गले नाल ला श्यामा, रातां हो गईआं चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईआं चाननियां। हत्थ मेरे विच गंगा जल पानी, ओ गंगा जल पानी, गंगा जल पानी। हत्थ मेरे विच गंगा जल पानी, ओ गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके चरण धुला चाननियां। रातां हो गइयां चाननियां, रातां हो गइयां चाननियां। सानू दर्श दिखा श्यामा, रातां हो गइयां चाननियां। हत्थ मेरे विच केसर कटोरी, ओ केसर कटोरी, केसर कटोरी। हत्थ मेरे विच केसर कटोरी, ओ केसर कटोरी, केसर कटोरी। आके तिलक लगा श्यामा, रातां हो गइयां चाननियां। आके तिलक लगा श्यामा, रातां हो गइयां चाननियां। साडे गले वालेआ श्यामा, रातां हो गइयां चाननियां। हत्थ मेरे विच माखन मिश्री, ओ माखन मिश्री, माखन मिश्री। हत्थ मेरे विच माखन मिश्री, हो माखन मिश्री, माखन मिश्री। आके भोग लगा श्यामा, रातां हो गइयां चाननियां। आके भोग लगा श्यामा, रातां हो गइयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गइयां चाननियां। हत्थ मेरे विच बंसरी सोहे, हो बंसरी सोहे, बंसरी सोहे। हत्थ मेरे विच बंसरी सोहे, ओ बंसरी सोहे, बंसरी सोहे। मिठी मिठी तान सुना श्यामा, रातां हो गइयां चाननियां। मिठी मिठी तान सुना श्यामा, रातां हो गइयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गइयां चाननियां। राधे हरि बोल। दर्श दिखा श्यामा, रातां हो गइयां चाननियां। सानू गले नाल ला श्यामा, रातां हो गइयां चाननियां। रातां हो गइयां चाननियां, रातां हो गइयां चाननियां। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण। तेरे बिना घनश्याम में, तेरे बिना घनश्याम।